हम रुपेश पाठक रवाल उनके सबसे पहले गोड़ लागतनी। हमारे एक मित्र श्री उदय शंकर प्रसाद जी के लिखल एगो कविता बा जौना के शीर्षक बा पागल। रवाल उनके सामने परोसे जातनी। ई कविता के ढेर सारा प्यार दुलार दी और ये ढेर सारा कविता सुने खातिर यूट्यूब भोजपुरी कविता के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी आ कमेंट करके भी जरूर बताई कि हमारे मित्र के लिखल ई कविता रउआ के कैसन लागल है। तो आई शुरुआत कल जाए भोजपुरी कविता जौना के शीर्षक बा पागल। दर्द के आग बाओ के दिल में हरोवेला दिन रात देखा देखा लोग कहेला पागल जाता बड़ बरात देखा देखा लोग कहेला पागल जाता बड़ बरात। रहे सीधा साधा मान सबके बात लूट ले हलस ओके दुनिया लूट ले हलस ओके दुनिया कह के अपन जात देखा देखा लोग कहेला पागल जाता बड़ बरात देखा देखा लोग कहेला पागल जाता बड़ बरात। आज न कवनो बेटा बेटी नाही कवनो जमात आज न कवनो बेटा बेटी नाही कवनो जमात नाही पॉकेट में एगो रुपया नाही पॉकेट में एगो रुपया रहे कबो अफरात देखा देखा लोग कहेला पागल जाता बड़ बरात देखा देखा लोग कहेला पागल जाता बड़ बरात। रहे अन्याय विरोधी हरदम कैलस इंसाफ रहे अन्याय विरोधी हरदम कैलस इंसाफ नहीं कबो केहू से डरे नहीं कबो केहू से डरे मुंह पे करे बात देखा देखा लोग कहेला पागल जाता बड़ बरात। चीज इना भावल दुनिया के देहलस ऐसन मार चीज उना भावल दुनिया के देहलस ऐसन मार चोट ओके ऐसन लागल चोट ओके ऐसन लागल घूमेला पगलात देखा देखा लोग कहेला पागल जाता बड़ बरात देखा देखा लोग कहेला पागल जाता बड़ बरात देखा देखा लोग कहे